तो जय श्री कृष्ण संगवारी हो। संगवारी हो, ये हमर खेत हरय, अउ बहुत ही ज्यादा कीरा काट दे रिहिस हवय हमर धान ला, कटुआ, तेन ला सीला बीनत हवन हमन। एक खरही हमर गंजा गे, एक ठो खरही ओधा, अउ छोटे खेते टेपरी, 1 एकड़ हमर खेत ह, अउ हमन सबे झन सीला बीनत हवन। एमे धान के पूरा खेत भर बगरे हे यार, पूरा कीरा काट दे हवय। तो वही ला बीनत हवन, 2 दिन होगे। ओहा मैं, ओमे भौजी, अउ पापा ए मेरे, ये दिखात हव अपन ला। हमन चार झन हन खेत अभी, ओ मेर साइकिल माढ़े खरही में, ये भौजी हवय। तो अब मैं आप मन ला दिखात हव। तो मुँह बीनत हव संगवारी हो, दिखावे दे। बहुत ही ज्यादा गिरे हवय। चलाओ आप मन ला दिखात हव कतेक ज्यादा गिरे हे तेन। 1 मिनट रुको। अउ ये देखो कतेक ज्यादा गिरे हे। तो जय श्री कृष्ण संगवारी हो, आज है दूसरा दिन अउ आज हमन आए हन धान भरे बर ट्रैक्टर लेके। तो ये देख सकते हो पापा भी है साथ में। हमन ह चार झन आए हवन भरे बर, मैं, पापा, भगू अउ छोटू। तो मन नीचे कोती हवय, देख सकत हव एदे अभी पूरा भरा गे हे मेर के खरही ह। ओकर बाद हमन दूसरा वाले ल भरबो, अभी तो ये पूरा पैक हो गे हे, भरा गे हे एक ट्रैक्टर। अउ नीचे में जो झर रहिथे ओला देत हवय, अउ दूसरा ओदे हवय, दूसरा ओखर बर आबो, खाली करके आबो त। अउ एती बर ट्रैक्टर खड़े हे, बरनासक के ट्रैक्टर देख सकत हव, है ना। तो मन ह अभी बांधत हे, बंधाए नइ हे, बंधा लिही ओकर बाद ऊपर दी, है ना, तो अभी बांधन दे मन ला। तो हमन बाहर आगे, कंप्लीट हो गए, पाछू में ट्रैक्टर हवय, देख सकत हव। तो संगवारी हो, अब हमन ह डोर कसबो, रस्सा, है ना। तो कसा गे हवय डोर ह, एक मतलब पूरा लग गे हवय कोड़ा मन म। अब ओला कसबो हमन, झिकबो अच्छे कस के, तेकर बाद निकलबो हमन कोठार। तो चलाओ डोर कसथन अब, अउ कति जात हे, चल जान दे, है ना। तो ट्रैक्टर में है, तो संगवारी हो, हमर डोर कसा गे, अब हमन निकल गे हन खेत से कोठार जाए बर। देख सकत हव ट्रैक्टर चलत हे अभी, है ना। तो निकल चुके हवन हमन ह अपन खेत ले कोठार के लिए। अउ भाई वीडियो अब तो पहुँच के दिखात हन। तो फाइनली हमन ह कोठार पहुँच चुके हवन, स्कूल में के कोठार, अउ ट्रैक्टर भी चल दिस। अब हमन ह खरही फेंकबो। ये दूसरा ट्रिप के, पहला ट्रिप के वीडियो नहीं बना पाए हैं, तो ये दूसरा ट्रिप हर बनाए हूँ। तो अब हमन ह घर जात हन, हमर खरही तो गंजा गे फाइनली। तो हमन ह घर जावत हन अब तरिया पार होके। तो वो दे महूँ जात हूँ, मन ह खुआए हे डब्बा उब्बा धरे पानी गिलास मन ला, है ना। तो मन रेंगत हे, हो गे पापा अउ भगो। छोटू तो मल जाथे साइकिल में। ले चल हो। तो संगवारी हो, फाइनली थ्रेसर लग चुके हवय। हमन ला तो थ्रेसर तीसरा दिन मिलिस हे, चौथा दिन मिलिस हवय। तसला म। लेके आए हन, तो सीधा दे लग गे। अब मिंजवाबो हमन ह। थ्रेसर लग चुके हवय, तो मिंजना स्टार्ट करत हन, अभी रखत हन। तो फाइनली संगवारी हो, मिंजा चुके हवय हमर धान ह। अब एमे रस्सी बांधत हन, बोरी मन ला बांधत हन रस्सी। अउ एती बर ट्रैक्टर भी आ चुके हे, मतलब एमे पैरा भी गंजा गे हे पूरा, है ना। ट्रैक्टर भी आ चुके हवय, एमेर खड़े हवय ट्रैक्टर ह। अउ एदे मिंजा गे, जेमा जादा हवय ओला निकाल निकाल के भरत हन, निकाल निकाल के अलग बोरी में डालत हन। अउ एदे ट्रैक्टर आए लग चुके हवय, तो ट्रैक्टर भी छल्ली गांजत हवय ट्रैक्टर म। एती बंधइया मन बांधत हे, एक दू झन पापा बांधत हे, दुर्गा बांधत हे, भौजी बांधत हे, अउ हमन ह दुनों कोई डोहारत हवन। ट्रैक्टर म कंप्लीट करत हन, भरत हन, है ना। तो ठीक है, बने रहो वीडियो में। फाइनली 10-15 ठो बांचिस हे, ओकर बाद ट्रैक्टर भरा जाथे। छोड़ दे ना। तो अब हमन ह घर आ चुके हन, देख सकथव घर आ चुके हन भाई। धान ह, अब एमन ला हमन डोहारबो, उतारबो अभी। तो फाइनली घर पहुंच चुके हैं। हमर धान ह मिंजा कुटा के अपन मस्त, तब हमन एला डोहारबो। तो संगवारी हो, फाइनली 3-4 दिन के बाद अब हमन ह उड़वाबो धान ला। काहे ना, एमा डूटी उटी आ जाथे, वो थोड़ा सा कंसी आ जाथे, ओकर नाम से धान ला उड़वाए ल पड़थे, अउ थोड़ा बहुत माटी उटी आ जाथे, तेकर नाम से उड़वाए ल पड़थे। तो हमन ह धान ला उड़वाबो। तो संगवारी हो, फाइनली देख सकथव, पंखा लग चुके हवय अउ चार-पांच कट्टी अभी उड़वाए भी डरे हवय। तो अभी गोंटी कंसी उंसी मन ला भी बीनत हवन, अउ ओती बर बोरी भराए हे, ते मन ह पूरा उड़ा गे हवय। ए बेर अभी इकट्ठा होए तेन पाँच-छः बोरी के। तो देखो, एदे उड़वात हवन अभी धान हमन। पंखा चलत हे, बहुत ही हवा देथे यहाँ। मोटर 5 के होही शायद हे, मैं तो नहीं जानूँ मोटर के बारे में। तो उड़वात हन, आज में कंप्लीट हो जाही हमर धान उड़वई ह। तो ठीक है संगवारी हो, मिलते हैं अगला वीडियो में। आज की वीडियो यहीं तक।